मारहूं आलू फेंक के संगरा चूरबे, बता देंव। ए, कहा? अबे तोला बताना हे रे, मोर पेट पिरात हे बाबू कहिके। तो ओला मैं करथों ना, मैं बोलथों बेटा। तोला नहीं बोलना हे। हाँ। ठीक है। फिर से। हाँ, हाँ, हाँ। चलो। हाँ। Light, camera, action. चलो, दाढ़ी वाले भैया, सुन ना। अरे भाई, ते हा आलू चना ल खा हस अभी। अच्छा, तोर पेट ह पिरात हे। अरे, पेट पिरात हे मतलब थोड़ा फीलिंग के साथ बोलो ना यार। हाँ, मतलब? फीलिंग मतलब थोड़ा रो के बोलो यार। ऐसा बोलो ना यार। हाँ। बाबू गा, हाँ बेटा, मोर पेट पिरात हे। मैं का करूँ दाई? मोर बेटा के पेट पिरात हे, का मांगा? अरे! मोर बेटा के पेट पिरात हे। ए डॉक्टर! हाँ बेटा। आई, आई, आई। ए डॉक्टर! हमर टूरा के, ओकर बेटा पिरात हे। ऐसा सुपर डुपर हिट फिल्म बनाऊंगा। हाँ, और इस पिक्चर में ना, हाँ, इस डोकरी दाई को हम हीरोइन लेंगे। आहा, वाह, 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 मिल गया हीरोइन पिक्चर के लिए। क्या देख रहा था मैं, क्या देख रहा था, लेकिन पता नहीं मैं क्या देख रहा था, लेकिन जो भी देख रहा था बड़ा जोरदार देख रहा था। वो छाया डांस वाला वो बाबा जी, वेरी नाइस, वेरी नाइस। लेकिन हम ऐसा पिक्चर नहीं बनाएंगे, हम कुछ अलग टाइप का फिल्म बनाएंगे। हाँ, हाँ, वो लोगन आजकल बनाने लगे हैं, डार्लिंग प्यार झुकता नहीं। एक लड़का यहाँ तक कहता है, पुष्पराज झुकता नहीं, लेकिन एक ठन टुरा अउ कहत रहय, राजश्री खा के साला थूकता नहीं है सका। ऐसा फिल्म हम बिल्कुल नहीं बनाएंगे। हम वो कुछ अलग क्वालिटी की फिल्म बनाएंगे, जिसमें हमारा पिक्चर का नाम होगा चुट ले चिमक दिस गोरी। ऐसा सुपर डुपर हिट फिल्म बनाऊंगा। हाँ, और इस पिक्चर में ना, हाँ, इस डोकरी दाई को हम हीरोइन लेंगे। आहा, वाह, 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 मिल गया हीरोइन पिक्चर के लिए। वाह डोकरी दाई, वाह, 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 ये हीरोइन के लायक है। आहा, इधर देखो डोकरी दाई। हाँ, वाह। I am sorry डोकरी दाई, आपका दांत तो खलखल ले झर गया है। हम आपको फिल्म में हीरोइन का रोल नहीं दे सकते। हमको दूसरा को देखना पड़ेगा। हाँ, चलो, अभी मेरे पिक्चर के लिए तीन कलाकारों की आवश्यकता थी, वो पेपर में ऐड दिया था, अभी तक वो पहुंचे नहीं है कोई कलाकार। चलो, थोड़ा बहुत और वेट कर लिया जाए, ये पिक्चर का नाम चेंज करना पड़ जाएगा। चलो, वेट ही कर लिया जाए। ए, तुमन कोन हो जी? अलंकार, अलंकार। या, का अलंकार, अलंकार रे? बे, ओला कलाकार बोलथे। हाँ? अलंकार कथे भैया। कैसे? तुमन इहाँ कैसे आ? वाह, आप मन पेपर में छपवाए रहे हो ना? कला? कलाकार चाहिए कहिके। कलाकार? अच्छा, अच्छा, अच्छा। कर दे रहे हो। हाँ, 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 हाँ। है नहीं? हाँ। त ओमे आप मन के फोटो छपे रहिसे। अच्छा। है ना? हाँ, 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 हाँ। अउ एकदम रावण टाइप के लगत रहे हो। हैं? वो रावण के फोटो है। हाँ? हाँ। अरे। तब? अच्छा। तेरे कहाँ के नहीं तो। हाँ। अरे बेटा, मेरा तो फोटो कुछ अलग क्वालिटी का आता है। हाँ, जानवर टाइप का। ए? कुछ भी बोलत हो यार, तुमन ह यार। हैं? तुमन ह काबर आहू यहाँ? या, आप मन ह तो हीरोइन का पिक्चर बनात हन, तीन कलाकार। अच्छा, अच्छा, अच्छा। और तीन कलाकार हम लोग पहुंच चुके हैं। अरे? एक, दो, तीन। कुकुर चिचिर तीन। Sorry, sorry, sorry. अरे, मैं मजाक कर रहा था रे पगले। चलो ठीक है, तुम लोग वो कलाकार हो, मेरी फिल्म में काम करने में मुझे बहुत खुशी हुआ। चलो ठीक है, तुम लोग को मैं अपनी फिल्म में मैं काम दे दूंगा। हाँ, हाँ। लेकिन इससे पहले तुम लोग का मैं टेस्ट देख लेता हूँ। हाँ, हाँ। है ना? हाँ। तुम लोग इससे पहले कभी एक्टिंग वैक्टिंग किए थे? किए थे ना, किए थे। किए हो? हाँ। अच्छा से रोल वोल किए हो? हाँ, हाँ। पहले कहाँ रोल किए थे? मैं रामधुनी में जात रहे हूँ। हाँ। जस गीत में जात रहे हूँ। हाँ, हाँ, हाँ। है ना? हाँ। मैं ऐसा रोल करूँ जेला कोई नहीं कर सके। हाँ? हाँ। ओहो। मैं भारी बड़े रोल करत रहे हूँ जी। का के रोल रे? मैं का बनत रहे हूँ जानथस? का? हम भैंसी बनत रहे। भैंसी बनत रहे? हाँ। अरे दादा रे। हाँ, हम पंडवानी घलोक गाथन। हाँ? का जी? अरे दादा रे। हाँ। चल सुना तो बेटा। सुनबे? हाँ, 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 हाँ। ए, ए, हाँ। पंडवानी गा के सुनाय ल कहाथे। कैसे? मैं पंडवानी गावत हूँ। हाँ। अउ ते बजाबे रे। हाँ। ए, ते टुनटुना ल हलाबे। हैं? हाँ। हाँ, मैं गावत हूँ। मुन्नी होगे बदनामे, बदनामे होगे, मुन्नी होगे बदनामे जी। ये रे मुन्नी के गाल, ये गुलाबी हे वो, ये रे मुन्नी के चाल, ये शराबी हे वो, ये रे मुन्नी के गाल गुलाबी हे, शराबी हे, ये रे जय हरी। हाँ। तेरे कहाँ के? ये का है? का बाजा बजाथे? ये कोई गाना हरे हे? हैं? बने बा का गावत हों गा भजन गा। का बने भजन गाथस, पूरा मुन्नी ल बदनाम कर देस, वो का भजन हे रे? बदनामी वाला भजन हे ना? अरे यार, अरे कोई ऐसा ऐसा नहीं। वाह, अभी कथा बाचे हे यार। कथा बाचे हे? कथा बाचे हे। अरे, ले सुना, कथा सुना। वही समय के बेरा में लागे। हाँ, लागे। भगवान धर्मेंद्र रहे ते हा। रहे ते हा। माता बसंती से बोलन लगे। का बोलत हे? इसे कुत्ते के सामने मत नाचना। कहाँ के नहीं तो मोला कुत्ता बनाथे। वाह, तो तुम देख डाले। अरे यार, कुछ उटपुटांग टाइप के काम करथो तुमन। मैं तोला थोरे बोले हूँ जी। त कोला बोले जी? मैं कथा ला पढ़त रहे हों गा। अरे यार, त मोर डहन आंगरी दिखा के कुत्ते के सामने मत नाचबे। अरे यार, जब भी गा कथा बचाथे ते ऐसे ऐसे करत रथे नहीं। त मोरे डहन ऐसे ऐसे करबे बे। ये तो ते आगू में आगे सुना यार। अरे। अरे नहीं बेटा, हम ऐसा कुछ नहीं करना है। हाँ। ठीक है? हाँ। मेरे पिक्चर में कुछ अलग टाइप का रोल है। हाँ, हाँ। ठीक है? हाँ। चलो, मेरे पिक्चर का नाम पहले सुन लो बेटा। हाँ, हाँ। ठीक है ना? हाँ। मेरा पिक्चर का नाम है चुट ले चिमक दिस गोरी। वाह, वो पिरहिया। चल बे। अरे यार, वो पिक्चर के नाम है रे। पिक्चर के नाम? हाँ। तोला पिक्चर के नाम नहीं मिलिस यार। अरे बने खाबे का रे? हाँ, हाँ, एकदम गंदा लगथे। अइसन पिक्चर में हमन काम करबो जी? हाँ? अल्लू खल्लू कलाकार समझे हो क्या? या। वो हरे अल्लू खल्लू वाले। हाँ जी। देख बे साले भैंसी बनत रहे वहाँ अल्लू खल्लू। अरे बेटा, अरे बहुत सुंदर पिक्चर है मेरा। ये कौन सा सुंदर है? अरे इसमें जो हीरोइन जो रहेगी ना बेटा, हाँ, वो शक्कर चुराने आएगी, हाँ। लेकिन धोखा से यूरिया। पिक्चर नहीं बनाते यार। का पिक्चर? अरे बड़े बड़े हीरो मन एसो से पिक्चर बनात रथे। हाँ? कोन हा बना है? वाह, अमिताभ बच्चन ला देखे हस? का? ओकर पिक्चर ला। का पिक्चर? पा, हैं? पा, पा, पा। पा, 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 पा पिक्चर ला देखे हो जी? देखे सुना। ओला हम छत्तीसगढ़ी में बना सकते हैं। का पिक्चर रे? पदो। चल बे। तेरे कहाँ करे तो कुछ भी बोलत रहत है। बने बोलत है। वाह, का बने बोलत है? पा भर दो जी। वाह। त अइसे नहीं बोलस यार, पा पार्ट 2, अइसे नहीं के। एकदम थोड़ा क्लियर बताहूँ यार। ना, तोला समझ नहीं। वाह, मैं ह समझा बैठे हूँ का। लगथे तो डायरेक्टर है। का डायरेक्टर है? ये डायरेक्टर है उसका। हाँ, हाँ, डायरेक्टर हरों ना यार। हाँ, हाँ। नहीं बेटा, हम ऐसा फिल्म नहीं बनाएंगे। का आमिर खान के पिक्चर बना ले। का पिक्चर यार? पीके, पीके। पीके? हाँ। पीके पिक्चर ला देखे हो? देखे हस ना? हाँ, हाँ, हाँ। ओला हम छत्तीसगढ़ी में बना सकते हैं। का पिक्चर है? खा पी के। वाह, वाह रे खाबड़ा खानदान के हो। अरे ऐसे खाबड़ा वाला है, काम नहीं करना है। खा पी के, ये कोई पिक्चर के नाम है? मेरा जो फिल्म है ना सुपर हुपर, एकदम सुपर हिट फिल्म बनेगा बेटा। अच्छा, अच्छा। हाँ। और ये वाला? ये वाला, अरे इस पिक्चर में मैं काम दूंगा ना। हाँ, हाँ। एकर क्वालिटी? क्वालिटी? हाँ। एकर क्वालिटी जो भी है देख लेंगे ना। हाँ, हाँ। हाँ, मैं बताऊंगा ना। हाँ। ये वाला तो नहीं पूछे, हल बोला था। अरे हाँ, रहा तो ते का रोल करत हे रे? बोला के डायरेक्टर? हाँ, हाँ। मैं ना, हमार गाँव के हाँ। जसगीत में राम बनत रहे। हाँ? जसगीत में राम? जसगीत में राम बनत रहे? हाँ। कैसे रे? ऐसे। अरे जसगीत में कहाँ राम रथे रे? कामे रथे? अरे यार, ये कैसे? रामायण में राम भगवान ह रथे। अरे। तेरे कहाँ के नहीं तो खुदे याद नहीं है। वो कसरहा म बनत रहिस हे। हाँ? कसरहा में। कसरहा नो होई रे। तो का है? वो दसरहा होई। ओ my God, फुटी फुटी। कहाँ कहाँ लुटपुटांग कलाकार आ गए यार। ए, ओए हेलो, ते का बना साहू जी? मैं भैंसासुर बनत रहे हूँ। या, ये भैंसासुर है, लगथे भैंसासुर टाइप के। चलो ठीक है बेटा, हाँ, अब मेरे फिल्म की कहानी सुन लो पहले, हाँ, हाँ। ठीक है ना? मेरा इस पिक्चर में you बड़े हॉस्पिटल, you बड़े हॉस्पिटल, हाँ, और उस हॉस्पिटल में मैं यहाँ बड़े डॉक्टर, यहाँ बड़े डॉक्टर, you बड़े हॉस्पिटल, हाँ, यहाँ बड़े डॉक्टर। हाँ। कैसे मुड़ी हुड़क बे? ए, तुम्हारा पिक्चर में काम करना नहीं करना है, मैं जैसे कहूँ तैसे करो तुम। हाँ, हाँ। ठीक है ना? हाँ। नो एक्स्ट्रा। हाँ। ठीक है ना? जी, जी। हाँ, अब देखो बेटा, हाँ। उस फिल्म में ना, वो तो टूरा बन जाए। ए, वो टूरा। तो टूरा? हाँ। अरे वाह, लेकिन इतना घम घम ले यार, एकदम वहाँ दाढ़ी में छवाला है। चलो ठीक है, ठीक है। और उस पिक्चर में ना तू क्या बनेगा? तू उसका बाप बनेगा। हैं? तो का दूसरा वाला तोर बाप है कहा था यार? ए, कैसे बाप हो यार? बाल वाल कटाओ उसके। Style, style. नहीं, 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 नहीं। हाँ? वो नहीं कटा सकते। कैसे नहीं कटा? काबर कि उस बाल में जान है। का जान में? जान है। का जान? मतलब जुआँ है। वाह। वाह रे जुआँ हो। मैं कहीं और था, वहाँ अंबुजा सीमेंट वाला वही कहा रहे हो। इस सीमेंट में जान है, इसे वाला। तेरे कहाँ के? ठीक है, और इस पिक्चर में एक बात बता, हाँ। तू क्या बनेगा? क्या बनूंगा? उस पिक्चर में ना तू बनेगा कंपाउंडर। काय पाउडर? हाँ? घुमरी वाला? अरे, घुमरी वाला नहीं यार। हाँ। कंपाउंडर। मतलब? डॉक्टर के असिस्टेंट। ये का होथे? अरे, ये का होथे कथे? अरे, वो घाव ला साफ करथे नहीं बे। ए! इतना बड़े तुम हाफ पैंट वाले को घाव गोंदा साफ कराओगे? मारूंगा नहीं, भांज में ना, रट रिट, पट पुट, चट चुट, साले मैं खुद गिर जाऊं। लगा हो के करबे, बड़ी खपरा चिची करबे, खपरा सा। ए, हम हगीस वाला। ए, अरे कहाँ कहाँ ले अइसन प्राणी बना गे? तोला सूजी पेले ला आथे बेटा? वाह, मैं तो एकदम पेरू हूँ। ले सूजी पेल लेबे। हाँ। ठीक है? हाँ। हाँ। और इस पिक्चर में मैं कौन हूँ? कौन है? मैं हूँ डॉक्टर। सोचना है नहीं तो। ए, क्या बोले? Thank you, thank you. अच्छा, चलो ठीक है बेटा। हाँ ना, और अब पिक्चर को मेरे समझ लो अच्छे से, हाँ। ठीक है ना? उस पिक्चर में ऐसा है। कैसा है? ऐसा है। कैसा है? अरे बोला तो था। लौहा पर है तुम्हारा बेटा। इस पिक्चर में ना तोर लइका पेट में दर्द है। नहीं, नहीं, नहीं। तोर लइका पेट पिरात है। नहीं, नहीं। अरे पिरात है कथों ता। रोके रहा। हमार लइका पेट पिरात है तो तोला कैसे जनात है? या। अरे, ये पिक्चर में मान लो कि बात। अच्छा, पिक्चर में? हाँ। मान लो कि बात। मान लो कि। ऐसा बोलो ना यार। हाँ, तोर लइका पेट पिरात है, है नहीं? त ओ आके एला बताही, अउ तैं हा आके एला बताबे, अउ तैं हा आके रे कंपाउंडर मोला बताबे। हैं? तोला काबर बताहूँ? तेरे कहाँ खास अरे, बरबट्टी। हाँ? इधर आ। ए, का नाम है का? बरबट्टी। बरबट्टी नाम है रे? हाँ, हाँ। अरे दादा रे, रहा तो एकर बरबट्टी नाम है, हाँ। त तोर का नाम है जी? मोर नाम के डायरेक्टर? हाँ। मोर नाम ना कलेरा। हाँ? अबे, कैसे बोलथस यार? ये तोतरू है का रे? मने, मने गोठियाथे जी। का कहाथे? का नाम है के? कलेरा। अबे कलेरा नहीं बे, करेला। करेला है, करेला। करेला हरे रे, करेला। ऐसे का? मोर सन बोल। हाँ। का। का। रे। रे। ला। ला। करेला। करेला। दे। एक आध को बोली देखा ले, एक उंगली ये रच निकल। कैसे, कैसे यार, एकदम तोतरू टाइप के है। अच्छा, अच्छा, ये बता, तो ओकर मन के तो वहाँ सब्जी टाइप के नाम है, तोर का नाम है जी? मोर नाम? हाँ, हाँ। मोर नाम? हाँ, हाँ, हाँ। लौकी। अरे दादा रे, पूरा सब्जी खानदान वाले मन ही हैं। हाँ, खाबे खान। तेरे कहाँ के बरबट्टी नहीं तो मारहूँ आलू फेंक के संगरा चूरबे, बता दे। तेरे कहाँ के, अबे तोला बताना है रे, मोर पेट पिरात है बाबू कहिके। तो ओला मैं करथों ना, मैं बोलथों बेटा। तोला नहीं बोलना है। हाँ। ठीक है। फिर से। हाँ, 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 चलो। हाँ। Light, camera, action. बाबूजी। हाँ बेटा। मोर पेट पिरात हे। कंपाउंडर। अरे। वो टुरा के नहीं पेट पिरात हे। बेटा, बेटा, अरे, अरे, मोर टुरा पेट पिरात हे। अरे मैं क्या करूँ? तेरे कहाँ के लगाहूँ, देखता है बे। ये क्या बोला ये तू हरमान के? का है तू? पिरात हे ते बतात हूँ। हाँ? तो ओसने बता ना। जानो मानो साले कुकुर मकर। ऐसे, कुछ तो सेंस रखे करो यार। भाई, ये क्या? ये डरा। तेरे कहाँ के, कैसे यार, भैंसी बनात रहे हो का? वो समझ नहीं, वो पूरा सींग ही डाले उधर ही से पूरा चंदवा हो गए रे। ओ, ठीक है बेटा। ए, हेलो, दाढ़ी वाले भैया, सुन ना। अरे भाई, ते हाँ आलू चना खा हस अभी, त तोर पेट ह पिरात हे। अरे पेट पिरात हे मतलब थोड़ा फीलिंग के साथ बोलो ना यार। हाँ, मतलब फीलिंग मतलब थोड़ा रो के बोलो यार। ऐसा बोलो ना यार। रो के बोलो। रो के बोलना है ना? ये दे भाई। ए, सुन रे। हाँ। तो टुरा ल बोल। हाँ। ये दारी नहीं, हाँ। रो के बोलना है। अच्छा, रो बोलना है। हाँ, हाँ, हाँ। सुन बेटा। हाँ बाबूजी। ये दारी ना, हाँ। रो बोलना है। हाँ। ठीक है? हाँ। लइका समझा दे। हाँ, समझ गए। चलो बेटा, अब अच्छा से करना, ठीक है? Light, camera, action. अबे, ए, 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 कैसे रोथस बे? हाँस हस के रोथस, समझ में नहीं आय। नहीं, अबे थोड़ा जोर से तो रो रे। तीर में हवों तेला नहीं सुनाथे, रोवत हस ते। हाँ। बाबू ना, हाँ बेटा। मोर पेट पिरात हे। मैं का करूँ दाई? मोर बेटा के पेट पिरात हे, का मांगा? अरे! मोर बेटा के पेट पिरात हे। ए डॉक्टर! हाँ बेटा। अरे, अरे, अरे। ए डॉक्टर! हमर टूरा के, ओकर बेटा पिरात हे। तोर पेट काबर पिरात हे? मोर पेट पिराही? काबर रोवत हस? अरे यार, तुमन कइसे रोत हो रे? हाँ? तीज रोज हे। अरे यार, तुमन तो अइसे रोत हो, जानो मानो काकरो तीज रहन नहीं होता मुझे हो। हाँ। भाई, अइसे नहीं रोथे। अरे यार, लइका के पेट पिरात हे, लइका मस्त रो के बोलना रहिस हे। अरे, त ते का रोवत हस ते ह? अरे, माँ, मैं का डर गया? ये का रोई हे? ओ का हे ना मास्टर? हाँ। इकर घर माई लोगन नहीं हे। हाँ। कोई भी माई लोगन से हे, अच्छा ना सगा छे। हाँ। ई भेंट लागथे। हाँ। आदत बन गे। पूरा महिला पार्ट ल ही करथे। करथे। ओ हो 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 हो। बड़ा कल्लई हे तुम्हरो रे। आई, अरे यार, तुमन ठीक से नहीं कर पात हो। सुन। सुना। ये दारी आइडिया चेंज कर दे। करो, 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 करो। ठीक है? हाँ। अच्छा से करो यार। हाँ, हाँ, हाँ। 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 सुन। सुना। ये दारी ना बेटा। हाँ। थोड़ा हाँ। मुस्कुरा के बोलो। मुस्कुरा के बोलना है? हाँ, हाँ, हाँ। मतलब, हाँ। कुछ इस तरह से। किस तरह? दांत ला दिखाबे। दांत दिखा मतलब थोड़ा हंस के बोलो यार। तो ऐसे भी बोलो यार, हंस के बोलना है कि क्या? हाँ, हंस के बोलो। जैसे कहा था तैसे करके दिखा था। हाँ। ए, सुन रे। हाँ। अब नहीं रे। हाँ। रो के नहीं बोलना है कथे। कैसे करना है? ए दारी हंस के बोलना है कथे। ऐसे का? हाँ। सुन बेटा, ये दारी ना रो के नहीं बोलना है, हंस के बोलना है। हाँ। अरे, हंस के, हंस के। हाँ, हंस के किहिस हे? तेरे कहाँ के? ते का सुनत रहे? नहीं, मैं कुछ अलग सुने हूँ। का सुनत रहे? हक के किहिस। अरे यार, कुछ भी सुनत रहता, एकदम भैरा था क्या साले? तेरे कहाँ के? ए, चलो अच्छा से बोलना, ठीक है? हाँ। चलो, लाइट, कैमरा, एक्शन। बाबूजी। हाँ बेटा। वो पेट पिरात बाबूजी। कम बाबूजी। वो टुरा की। ओकर पेट पिरात। ये डॉक्टर, अरे टुरा के ना, वो डॉक्टर, वो डॉक्टर। का हो गया है? ओकर पेट पिरात, ओकर पेट पिरात। का के हो? कैसे करत हो यार? ये देखो। ये हंस के बोलबे कहे यार। अरे यार, तो इतना काबर हंसत हो रे? हाँ। तुम तो आवश्यकता से ज्यादा ओवर कॉन्फिडेंस के साथ हंस देत हो यार। त ते जैसे कहा था तैसे करके दिखा था। अरे यार, तो खूब के ओवर कर देत हो। तुमन अतिक नहीं हंसना है रे। हाँ। स्माइल के साथ थोड़ा जरा सा मुस्कुराना टाइप के हंसना रहिस हे। अच्छा। तो तुमन यार कहाँ हंसत हो यार? वो का है ना, हाँ। हम समझेन कि थोड़ा से हाँ। अच्छा एनर्जी के साथ दिखाना है कहीं। हाँ, एनर्जी टाइप के। तुमन एक काम करो, रोल वोल करे नहीं है बेटा, तुमन हाँ घर जाओ। ए, ऐसे मत करो मास्टर। काबर कि तुही मन हमर दाई ददा, तुही मन हमर डौकी लइका। अरे यार, कुछ भी बोल सकते हैं। ये दिया। चल ठीक है, अधिक रिक्वेस्ट करत हस ना, चल मैं तोला एक चांस अउ दे देता हूँ। हाँ। ठीक है ना? हाँ। लेकिन ये दारी अच्छा से करो यार। हाँ यार। ठीक है? हाँ। हाँ, हाँ। एक काम करो, ये दारी ना बेटा, थोड़ा धीरे बोलो। हाँ। धीरे बोलो मगर फुस ले बोलो बेटा। हाँ। ठीक है? सुन रे। हाँ। ना रोना है ना हंसना है। कैसे करना है? ये दारी नहीं रे। हाँ। धीरे बोलना है मगर भूस ले। अइसे का? हाँ। सुन बेटा, ए दारी ना, ना रोना है, ना हंसना है। ए दारी ना धीरे बोलना है, मगर भूस ले बोलना है, समझे? हाँ। हो गया? हाँ। चलो यार, जल्दी यार। Light, camera, action. बाबूजी। हाँ बेटा। वो पेट पिरात। हाँ? ए कंपाउंडर। काय रे? वो बेटा नहीं। हाँ। ओकर पेट पिरात। भूस। ए डॉक्टर। काय बे? ए डॉक्टर। काय? ए कुतिया। चुप। ए कुतिया। मोला कुतिया कथे? नहीं, ए कोती आ। हाँ, अइसे बोलना था। काय? हमर टूरा के, ओकर पेट हा पिरात हे फूस ले। तो मैं का करों बे फूस ले? चुप! तेरे का खसवा का तर गया? का हो गया यार? का हो गया? ते फूस ले तुमन काबर लमात हो रे? ते फूस ले बोलबे कहे। हाँ? अरे, ओला मोर बर कहे रे हो यार। या। तो ते तुमन लमा दे, तुमन ह। तो ते जइसे के तइसे हमन लमा हन। का जइसे करत हो? तुमन एक काम करो, एक्टिंग करेंगे, तुमन घर जाओ। ए, जतना बेर के आंव, ततिक बेर के तोर नखरा देखत हंव। धीरे बोलो त फूस ले बोलो, त हंस के बोलो, त रो के बोलो, इतना मामा हो समझ में आ जाए, बता दे हम। आथा माथा सटकली, I am टकली, घने बालों की कसम। हाँ? ए, धर तो रे, धर तो, धर तो। हाँ? अबे, ए, मोला धर बे, मोला, मोला, मोला। हाँ, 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 एक ठन मोला नीचे मुड़ा के। अइसे। बेटा, काबर धरे के हम जानथस? ए टूरा धमकी देवत हंव, देखबे। हैं? मोला डर लागथे बे, मार दिही तेकर से। ओकरे सेती धरे के हंव। अब कइसे चमकावत हंव, देखबे। ए, बी, ए, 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 बी, बी, बी। ना, मेरे को बीबी बोलता है। बाच गेस बेटा। हैं? ए टूरा मन मोला धर लिस। हैं? नहीं तो तेरी मेरी धमतरी अंगार मोती दाई आ जातिस। तेरे कहाँ के लगा हूँ ते डाल में? मोला चमकात हे। मोर का काम करे ला मोला चमकाबे। हैं? तुमन एक काम करो, घर जाओ भाई। हैं? वाह। कोंटा म काबर? धसाए बर। वाह। हाँ, मैं धसाए बर आहे। तेरे कहाँ के नहीं तो तुमन यार अच्छा से नहीं करत हो। अरे यार, एक मौका, माँ कसम, एक मौका। एक मौका? हाँ। चल, ठीक है। हाँ। सोच ले रहा। हाँ। ये तुहर लास्ट चांस है। हाँ। अगर एमे कोई ये है अच्छा से एक्टिंग नहीं करे, हाँ। तुरंत यहाँ सस्पेंड। हाँ। वाह। वाह। अबे शर्ट पैंट नहीं दे रहे। पिक्चर से निकाल दूं, सस्पेंड। तेरे कहाँ के नहीं तो। नहीं। अच्छा से करना है। हाँ, हाँ, हाँ। ठीक है ना? हाँ। हाँ, एक काम करो बेटा। ये दारी ना, जोर से बोलो। हाँ। जोर से बोलो मगर कांख के बोलो। यस। हाँ। ये। हाँ। अब ये दारी नहीं रे। कैसे? धीरे से फूस ले, ये रोल खत्म। कैसे करना है? अब ये दारी ना। हाँ। जोर से बोलना है मगर कांख के रे। ऐसे का? सुन बेटा, ये दारी ना, ना रोना है, ना हंसना है, ना फूस ले बोलना है, ना धीरे बोलना है। ये दारी ना जोर से बोलना है, मगर कांख के बोलना है। हाँ। समझे? हाँ। हो गए? हो गया, हो गया, हो गया। समझा नहीं चला? हाँ, समझ गए। चल, ठीक है। Light, camera, action. भंगा! हाँ, बेटा। वो पेट पिरात हे। कंपाउंडर! वो पूरा नहीं, ओकर पेट पिरात हे। अब तेरा क्या होगा रे कालिया? ए रावण! कहाँ के मंदोदरी? हमर टूरा के ओकर पेट हा पिरात हे। तेरे कहाँ के हूँ वाले? मोर पिक्चर के मोर सत्यानाश कर डाले हो का? भगवान, कहाँ, कहाँ ले डरे हो? अरे दागले, लगथे ए बारी एकदम खुश हो गे तइसे लगथे, एकदम कोंटा म जाके हाँसत हे। अच्छा, अभी अच्छा लगिस का जी? अच्छा, हाँ, खुश हे तइसे लगथे। वाह, कोन हा खुश हे? ते हा। अबे, मैं खुश नहीं हों रे। हाँ? मैं ओकर जाके रोवत हों। अरे गॉड रे, हाँ यार, आदर करा रोवत हे यार, तो नाक डहान ले आंसू चुहत हे जी। तेरे कहाँ के नाक डहान ले आंसू चुहे वाला? तेरे कहाँ कुछ भी बोलत रथस यार। हाँ। हैं? अइसने कोई एक्टिंग पैक्टिंग करथे? कइसे यो नहीं जमिस? कुछ नहीं जमिस। अरे दा। बेरी ते बुला हस, अउ घेरी बेरी हमन ला जइसने बात तइसने करावत हस, हैं? हाँ। अउ ते पसंद नहीं आत कथस यार। अरे कुछ पसंद नहीं हे मोला, हैं? एकर भैया तुमन ला मोर पिक्चर में काम ही नहीं दे सकों मैं, हाँ। अच्छा? हाँ? नहीं दे सका? नहीं दे सकों। ए, एती आ। काय? कहाँ जात हे? मैं जात हूँ मैं, हाँ। त मैं कलाकार रुके हूँ, ते काबर जात? ते काबर रुके हे? ते काबर रुके हे? जात हूँ। जात हूँ। चल ठीक है। हैं? मैं तेरे से बाद में मिलूंगा। वाह।